मां तव्हांखे सिंधी अलिफ़बे जा आख़िरी आवाज़ लिखंदमि बि ऐं ॿुधाईंदमि। अलिफ़ वार ओ, बे वार बो, बे वार ओ, भे वार भो, ते वार तो, हे वार ठो, ते वार टो, हे वार ठो, से वार ठो, पे वार टो, जीम वार जो, ये वार जो, जे वार जो, ये वार जो, जे वार जो, छे वार छो, हे वार हो, हे वार हो, दाल वार दो, धान वार ढो, दाल वार दो, दाल वार दो, धान वार ढो, दाल वार दो, रे वार रो, रे वार रो, जे वार रो, सीन वार सो, शीन वार शो, स्वाद वार सो, स्वाद वार दो, ट्वें वार तो, ट्वें वार दो, एन वार ओ, गैन वार गो,
Kaf was a cow. Kaf was a cow. He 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 was a nhau. Lamb was below. Mim was below. Noon was below. Loon was below. Wow was below. Hey was below. Hamza was below. Hamza was below. Ye was below. He आवाज